त एदे संगवारी हो, सबेरे सबेरे चाय नाश्ता हरे दे। ये हरे चाय दे, है ना? अब ये दे अम्मा का खावत हे, देखात हंव तुमन ला। का खात हस? सेव। देखा। आलू भुजिया। ये खावत हे हल्दीराम के भुजिया, सेव भुजिया। दे बाबू, चिंटू। ये दे, दोनों हम। अपन पोथी पुराण धर के बैठ गे हे। का चीज हे एमा? गोली दवाई। गोली दवाई देखत हे, एक झोला हे संगवारी हो, एखर गोली दवाई। ते हम सिंपल सादा टोस्ट खाबो संगवारी हो। दिया। मत जाना अपना वहाँ पे, लग देता है ना। भाग गए। त आज दूसरा सावन सोमवारी हरे संगवारी हो, सावन के दूसरा सोमवार। त ए दे आए हे नांग देवता धर के। चला आप मन ल मैं ह देखात हंव। जय भगवान, जय भगवान कर दे बेटा, जय कह दे, जय कह दे। चढ़ावा 10-20 नाग देवता म सावन सोमवारी के। चलो, हाय, चाप मत। काय गौहा हे? गौहा ताय। जय नांग देव। तो टुनु नुनु कैसे करत रहिस हे? कैसे करत रहिस हे? टुनु नुनु आए रहिस ना, है ना? हाँ, सांप ला एहा टुनु नुनु कहिथे संगवारी हो, अउ डर्राथे। त एदे संगवारी हो, पेपर पढ़ डरे अपन सिंधु, का नाम हे? सिंधु हे ना, सिंधु। एहा जीतिस हे संगवारी हो कांस्य पदक। कांस्य के रजत के रे, काय? रजत के। कांस्य पदक जीते हे संगवारी हो। बहुत बहुत बधाई हो, अपन इंडिया के, अपन भारत के नाम रोशन करत हे त, है ना? Bronze medal. तो कुछ खास खबर नहीं है, बस स्कूल खुलत हे त कई झन मन, पालक मन ह अभी विरोध करत हे कि अभी नहीं खुलना चाहिए कहिके, लेकिन आज से 2 अगस्त हे त आज से खुलत हे संगवारी हो स्कूल ह। त संगवारी हो, अभी मैं ह करेला ला तले के तैयारी करत हव। तेला मैं ह पहिली ले छील लिए रहेन, अउ छीले के बाद ऊपर के जो एकर रहिथे ना परत, तेला निकाल के रख लिए रहेन, ओला अलग भूंज के मसाला बना के डालबो कहिके, अइसना म ज़्यादा कड़ू नहीं लगे कहिके। त मैं ह अभी एला उबाल लियो एक भाप, अउ उबाले के बाद फिर एला बीच बीच से काटत हव। काट काट के सब ला मैं ह एक ठो प्लेट में रखत जावत हव। त एमेर मैं ह ओही कढ़ाई ल चढ़ावत हव, जेन म मैं ह करेला ल उबाले रहेंव। त एला मैं ह पानी ल फेंक के धो लिए हव, अउ लेकिन बाकी जो एकर करेला के ओखर ओ रिहिस हवय, ओमन सब लगे लगे हवय। त मैं ह एला चढ़ा दिए हव, एमा जो पानी रिहिस हे, ओह सोख लिही, ओखर बाद मैं ह एमा तेल ल डालहूँ। त पहले अभी कढ़ाई ल मैं गरम करत हव, जैसे कढ़ाई गरम हो जाही, ओखर बाद फिर तेल ल डालहूँ। त एदे अभी मोर कढ़ैया गरम हो गे हवय, त एमा मैं ह चम्मच म कर करके तेल ल डालत हव, पूरा कढ़ैया भर फैलाहूँ, ताकि चिपकय मत कहिके अच्छा से। त अच्छा से मैं ह पूरा तेल ल डाल लिए हव। ज़्यादा नहीं डाले हव, काहे कि पहले अभी मसाला बनाहूँ, ओखर बाद मसाला ला फिर भर लूँ करेला म, ओखर बाद फिर तले बर भी चढ़ाहा। त अभी हो गे मोर तेल ह गरम, अउ एमा मैं डाल दिए हव जो करेला के ऊपर के परत ला निकाले रहे हव छील के, ओला मैं ह ओमा डाल दिए हव। डाल के एला मैं अच्छा से पहले भूंज लूँ। एला अच्छा से भूंज लूँ, त स्वाद भी अच्छा लगही अउ कड़ू भी ज़्यादा नहीं लगही। त पहली मैं ह एला भूंजत हव, ओखर बाद फिर एमा मसाला डालहूँ, जो मैं पीस के लाए हव, लहसुन अउ जीरा, के पेस्ट बना के लाए हव, तेला डालहूँ। त ये अच्छा से भुंजा गिस हवय एदे। त मैं एला साइड कर दे हव। साइड करे के बाद फिर लहसुन अउ जीरा के जो पेस्ट बना रहे हव, ओला एदे म डाल दे हव। अउ ओहू ला थोकन भूंज लूहूँ। त एमा फिर ओकर बाद मैं डालत हव मिर्ची पाउडर, हल्दी पाउडर, अउ धनिया पाउडर। इमन ला एदे डाल दिए हव। ओकर बाद हल्का से मसाला डाल दिए हव एवरेस्ट के। एमन ला फिर मैं मिला लूँ अच्छा से। थोकन अच्छा से भूंजहूँ, त स्वाद भी भुंजा रही त अच्छा आही कहिके। अभी नमक नहीं डाले हव मैं ह एमा। एला थोकन भूंज लव, ओकर बाद फिर मैं एमा नमक डालहूँ। वाओ, ब्यूटीफुल, मजा आ गया देख के। त मोर मसाला अच्छा से भुंजा गे, त एमा मैं ह डाल दिए हव हल्का से नमक, स्वाद के अनुसार, जितना मसाला में लग जावे। त एला मैं ह नमक ला अच्छा से मिला लूहूँ अउ थोड़ा से अउ भूंज लूहूँ। त अभी मैं ह मसाला ला नीचे उतार लिए हव, अउ तोहर मामा कहथे कि करेला में जितना बीजा हे तेला निकाल दे, त अच्छा लगथे। अउ बीजा हमन ला अच्छा नहीं लगे, हमन नहीं खावन। अम्मा पापा मन खाथे, अउ मैं अउ तोहर मामा नहीं खाए करन बीजा ला। त मैं ह एमा के सब बीजा ला निकाल लूहूँ करेला के, अउ निकाल के प्लेट में रख लूहूँ। अउ जतका टाइम मैं ह करेला ला मसाला डाल के तलहूँ, ओतका टाइम फिर बीजा ला तल दूहूँ ओकरे साथ, त थोड़ा मसाला पड़ जही ओमा, त अच्छा लगही। त एमेर मैं ह सब करेला के बीजा ला अइसने निकाल लूहूँ चक्कू म करके, ओकर बाद फिर मैं ह एमा मसाला डालहूँ। त मैं ह एमे सब करेला के बीजा मन ला एदे प्लेट म निकाल लिए हव अलग से, अउ सब ल एक तीर म रख दूहूँ, अउ जेखर म मसाला डालना हे करेला मन ला, तेला अलग रख लिए हव। एमेर मैं ह मसाला ला उतार लिए हव, भुंजा गे त, अउ अपने पास रख लिए हव। एती बर अउ भाजी बनाए के भी तैयारी करत हव, जेकर रेसिपी आप मन ला मैं दिखाए हव, चरपनिया भाजी सुखड़ी वाले। त ओकर बघारे के भी एदे लहसुन अउ मिर्ची ला रख लिए हव। त मैं अभी करेला मन म मसाला ला डालहूँ। एमे थोड़ा से ब्लर हो गिस हवय, मैं कैमरा ल देख नहीं पाए हव अउ ट्राइपॉड म लगा दिए रहेंव, त ब्लर आ गे हे हल्का से, त इग्नोर करिहा आप मन ह। त मैं सब करेला मन म मैं इसने मसाला ला लगा लूहूँ। तभी मोर सब करेला मन म मसाला भरा गे, अउ मग्गा म मैं पानी रखे हव, तेला एमा डाल दिए हव कढ़ैया म, ताकि भीग जही मसाला, जो चटके रिहिस तेन मन ह निकलही जल्दी से कहिके। एमेर सब करेला ह मोर भरा गे मसाला। त अभी मैं सब मसाला ला भर लिए हव करेला म, अउ एमेर मैं चढ़ा दिए हव कढ़ैया ला गरम करे बर, तलहूँ तेखर बर। त एमेर गरम हो गे मोर कढ़ैया ह, त मैं एमा डाल दिए हव तेल, अउ तेल ला पूरा कढ़ैया पर फैला के डाले हव, ताकि अच्छा से पूरा कढ़ैया म लग जाए अउ करेला चिपके मत। त एमेर तेल गरम हो गे, त मैं करेला मन ला एमा डालत हव तले बर। त एक एक ठो करके मैं पूरा करेला ला एमेर डाल लूहूँ। अउ डाले के बाद फिर एला मैं थोड़ा देर के लिए ढक के अच्छा से भूंज लूहूँ धीमी आंच म। त एमेर मोर करेला ह एक साइड ह मतलब तला गे हे, तो एला चेक करत हव मैं ह, जलय मत कहिके। त एमेर मैं हल्का से ऊपर ले अउ तेल डालत हव एमा, अउ एमेर पलटा के देखहूँ। त एदे नीचे ह हल्का से तला गे हवय। त एमन ला मैं ह एक एक ठो पकड़ पकड़ के पलटा लूहूँ सब ला इसने। हल्का से तला गे हवय, अउ ज़्यादा टाइम लेते तो थोड़ा जल जाते। तो सब ला मैं इसने एक एक ठो करके सब ला पलटा लूँ। ओखर बाद जो भुंजा गिस हे, त बीजा जो निकाले रहे हव, ओला भी मैं ह एदे डाल दी हव, प्लेट म अलग से रखे रहे हव, फिर एला एदे डाल दी हव साइड साइड म करके। एहू ह थोड़ा से भुंजा जही, और फिर से एला मैं ह ढक दूँ। त एदे मैं एला फिर से खोल के एदे देखत हव, अउ एक साथ सब ला मिक्स कर लिए हव, ताकि थोड़ा मसाला रही त ये बीजवा मन म लग जावे। मस्त एदे भुंजा गे हवे मोर करेला ह। त मैं एला आँच ला कम करके अउ चढ़ा दे रहूँ। त वीडियो कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा, अउ लाइक सब्सक्राइब करे ल झन भुलाहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।